एती मैं तावा चढ़ा दिए हंव, परथन चौकी। अउ एती बर आटा भी सना गे हवे, है ना। अउ अभी मैं बनाहूँ रोटी, अउ एती बर बनाहूँ गोभी आलू के भुंजिया। पूरा धुआं धुआं के कैमरा ब्लर हो जाथे। एती गोभी के जो ढेंटरा रहिस ना भाजी, ओला काट के रख देथंव। एला ना बनाहूँ, मोला अच्छा लगथे गोभी के ढेंटरा ह। तो चलो फिर तावा गरम होथे, मैं रोटी बना लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव संगवारी हो। संगवारी हो, एती बर मैं चढ़ा दिए हंव चाय, अउ एती बन गे मोर रोटी ह, अउ एती हे सब्जी भुंजिया। अउ ओती छोटा भी उठ गे हे लोती खाए बर, है ना? अम्मा लगा हे अपन बाल में पालिश। नाव नाव करेगा? हैं? कहाँ है बाबूजी? नाव नाव करेगा? अब बाबूजी कहाँ है बेटा? बता दो गाइस लोग को, बाबूजी किधर है? कहाँ है बाबूजी, जल्दी बताओ। कहाँ है बाबू, बताना। वो फोटो ल देखत हे ना, लेकिन वो ओती वाला नहीं बताए करे, एती ल बताथे दे। एती बाबू अइसे कहिथे, है ना? नाव नाव करेगा? नहीं करेगा? क्यों? तो रोटी नहीं मिलेगा फिर, नाव नाव नहीं करेगा तो। गरम पानी ना। तो संगवारी, अभी हमन नहा धो के आ गे हन। आरव तो पहली से नहा धो डले हे, है ना? रोटी भी खा लिया डाइट के साथ, है ना? क्या लगाए? और क्लिप कहाँ गया? देखा तो चिखल में चोटी बांधे रहे हो, फिर ये क्लिप भी लगाए हो, सब निकाल निकाल के फेंक देथे। अरे, और मैं खाए ल बैठे हूँ अभी रोटी, तो रोटी खाऊंगा फिर बदमाशी नहीं। आप जब वो शौर्य भैया और दीक्षा दीदी और वो मेकरी आएगी ना, हाँ। तो आप उनके घर चले जाना और भातू खा के आना, ठीक है? आप कौन चाउन चाउन जाएगा ना? वो बड़ी मम्मी भात बनाई है और भातू खा के आ जाना, ठीक है? रुक, मैं खिलाऊंगी, रुक बेटा। लो गाइस लोग को बोलो, लाइक कर देना बोलो। लो पहले बोलो, लाइक कर देना बोलो। ऐसे कर दे वीरू। जल्दी कर दे, लाइक कर देना बोलो। ऐसे। वन नहीं रे, ऐसे। ऐसे, ऐसे लाइक कर देना। ठीक। बाय बोल दो। अप्पा दे दो। I love you बोल दो। I love you बोलो। तो चलो संगवारी हो, खा लेते हैं, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। संगवारी हो, अभी रात के बज गे हे 7:30, है ना, और मोर खाना पीना बन गे हे। एती सब्जी मैं भुट्टा भूंजत हूँ अभी लइका मन बर, है ना। डुग्गू ल एक ठो भूंज के दिए हूँ, ओती बर खात हे डुग्गू, और छोटा एक ठो अभी वो भूंजत हूँ, है ना, नहीं तो फिर दोनों लड़ाई होही, तेखर लिए। अउ चावल ला पसाए हूँ अभी जस्ट। चलो फिर भूंजथन भुट्टा जल्दी से। वो गधा है, रुक ना, उसको मारूंगी मैं। तो भुंजात हे। एती खात हे मन ह। गरम है ना? हाँ, तो अभी रहने दे ना, थोड़ा ठंडा होने दे, फिर खाना। कैसे? ए आरव, क्या खा रहा है? चाची, चाय तो। रुक, खाने दे, वो थूक देता है फिर सबको। आए? संगवारी हो, अभी सुबह के नाश्ता मैं बनात हूँ साबूदाना, तो एती डाल दिए हूँ सब चीज ला, प्याज, जीरा, मिर्ची, कड़ी पत्ता और फली दाना और आलू, ये मन ला पकात हूँ। ओकर बाद टमाटर, धनिया, फिर साबूदाना डालहूँ, है ना। और एमा बनत हे भाजी, गोभी भाजी उबालत हूँ फिलहाल तो ओला मैं ह। तो चलो फिर बना लेथन, ओकर बाद फिर मिलबो। सुबह के नाश्ता साबूदाना, है ना। तो संगवारी हो, एती बर साबूदाना के मोर खिचड़ी बन के हो गे तैयार, है ना। और एती बर भाजी, एमा मैं डाल दिए हूँ टमाटर, हल्दी थोड़ा सा डाले हूँ और दाल, टमाटर भी डाले हूँ, मिर्ची नहीं डाली, मिर्ची थोड़ा देर में डालूँ। तो संगवारी हो, एती बर भात, दाल, सब्जी, भाजी सब्जी, है ना। अउ एती मैं बनाथव बैगन के भरता, तेखर ले टमाटर अउ भांटा ला भूंज लिए हव, एती मिर्ची, लहसुन अउ धनिया पत्ती दे हे, अउ दू ठो एती बर अउ भूंजते हवं, है ना। तो ओकर बाद फिर एला पीस के लाहूँ। मैं ना एला ऐसे स्लाइस स्लाइस म कट करके ना एमा हल्दी, मिर्ची, नमक, धनिया पाउडर सब लगा के ना एला तेल म तावा म करके फ्राई करतेंव, लेकिन तुहर मामा उसने नहीं, भरता बना के इसका, दे, भरता बनात हव। तो चलो फिर बन जाही, ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। मोर बनत हे खाना पीना, भात बन गे, सब्जी खट्टा, है ना, अउ एती बर बनाए हव करेला चना के भुंजिया, है ना। अउ रुक ना बेटा, का थोड़ा, अउ एती बर मैं सब पर्दा मन ला निकाल दिए हव एती, है ना। अउ एक बार के बेडशीट ला निकाल दे, सब कपड़ा मन सुखात रहिसे, तेन मन ला निकाले हवन, है ना, घरियाए सब ला। अउ ते दीदी बात करत हे भैया से, छोटा कपड़ा बचे हे दे, वही घरियाना हे, दे वाले पर्दा बचे हे, अउ पूरा मोर रूम बचे हे, जतर खतर ये सबसे ज़्यादा भी हे। सब ई पर सो रहे हैं, दीदी, चिंटू, मैं, मामा, तुम्हार अउ छोटा सब झन करके ई पर सो रहे हैं। तो खाली अभी ज़्यादा गंदा हे, एला समेटना हे अभी मोला पूरा, है ना। बेडशीट चेंज नहीं कराओ, मतलब सब ला घरिया के रखूँ बस, है ना। आए आथन। त एती बर सब बर्तन मन मांजना हे। तो संगवारी, अभी मोर सब काम हो गया अउ मैं अभी बैठे हूँ, थोड़ा से हवा लेत, लाइट गोल हो गई से पंखा चलत हे, अभी लाइट आइस हे त, है ना। अउ सब पर्दा मन ला दूसरा लगा दिए हव, ये पुराना पर्दा लगाए हव चार, हाँ, चार ठो रहिस हे ना, तो चारों ला। चिंटू नहा के आ गए हे अउ नहाए बर होथे। एला मैं दे दंव कपड़ा। आ, ये बनियाइन अउ ये दादा मार दिस ओला। और प्यार करेगा उसको, और प्यार करेगा। कितना गधा है आपका भाई, देख सकते हो आप ही। अब उसकी गलती नहीं है, बोल दो फिर से। जा, भैया को मारा है, चुप करा। भैया को मारा है ना, मार दिस, बंदूक रखे तेनो। चिंटू, चुप बेटा, वो गधा है, वो लड़का, उसका दिमाग नहीं है एक भी। चल, मैं आपको प्यार करूंगी, आपको खाना दूंगी, ठीक है? इसको प्यार नहीं करूंगी, इसको। इधर। हाँ, हाँ। एती बर चिंटू अउ आरव दोनों खाना खाते हुए, है ना? चिंटू खिलात हे अपन भाई ला, है ना चिंटू? तो संगवारी हो, आप मन के कुछ सवाल रहिस हे आज, है ना, तो मैं सोचे मैं पर कमेंट में तो रिप्लाई नहीं कर पा रहे हो, तो मैं सोचा था जवाब दे देता हूँ। स्क्रीनशॉट लेके रखे रहे हो बहुत दिन से, लेकिन वीडियो नहीं डालत रहे हो ना, है ना, तो ओखर जवाब नहीं दे पात रहे हो आप मन ला, है ना, तो आज दे देता हूँ। है ना, तो एक झन पूछे रहिस हे कि गोलू भैया हा, मतलब कटप्पा मामा तुहर, है ना, तो का काम करथे अइसे कहिके, तो ओहा पापा टीचर रहिस ना, तो ओखर जगह म ओला मिले हे अनुकंपा वाले, है ना, तो ओला मिले हे पियून के जॉब, है ना, टीचर के नहीं मिला है कोई, मतलब कोई भी ला अभी टीचर के ना डायरेक्ट नहीं मिलत हेवय, वो कतको भी पढ़े हेवय, तब वो ऐसे भी तो डीएड वीएड कर चुके हेवय, लेकिन सीटेट नहीं निकाले हेवय, तेखर ले अभी ना ओला नहीं मिला है। टेट निकाल रहतिस ना तो मिल जा रहतिस, है ना। तो अभी पियून के करत हे, बाद में फिर बाबू उबू के वो हो जाही ओखर, है ना, ओखर दिक्कत नहीं हेवय, है ना। और दूसरा रहिस हेवय कि कब आए रहा, मतलब हमन डोंगरगढ़ कब गे रहेन, है ना, तो डोंगरगढ़ हमन हा 24 जून को गे रहेन, मोर बर्थडे वाले दिन, मतलब एक दिन पहली गे रहेन, 23 को निकले रहेन, 24 को वहाँ दर्शन वर्शन करे हमन, है ना, वहीं बर्थडे वर्थडे केक वेक कटिंग करे हमन, है ना। और तीसरा का रहिस हे कि इतना गर्मी में कंबल ओढ़ के सोथा अइसे कहिके, तो इतना गर्मी में कंबल ओढ़ के एखर लिए सोथन हमन ह, काबर के कूलर चालू करथन ना, तो कूलर में पानी डाले रहिथन, तो बहुत ज़्यादा ठंडा लगथे, है ना। और पूरा हाई में कर दे रहिबे ना, तो अउ ज़्यादा लगथे। एखर लिए ना कंबल ओढ़ के सोथन, हमर कंबल ह रखाच नहीं है, अभी भी ओढ़थन चे हमन ह कंबल, है ना। अब पानी बरसात आगे, पानी बरसात के बाद फिर ठंडा आ जाही, तो रखाए के तो कोई चांस पैदा नहीं हो, ठंडाही तो फिर ओमन ला धो के फिर ओढ़बो, है ना। और एक ठो रिहिसे हे कि दीदी तोर सूट ह ऑनलाइन हे का करके, तो नहीं, वो सूट ह ना जो पहिने रहे वो दीदी के बाय, और ऑनलाइन नो हे, ऑफलाइन हे, बिलासपुर से खरीदे रहिस वो सूट ला, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके आप मन जरूर बताहा, और अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कुछ भी ऐसे पूछना रही तो कमेंट कर दिहा, और कौन सा टॉपिक से वीडियो चाहिए ओहू ल कमेंट कर दिहा, है ना। तो फिर मैं वैसी वीडियो बनाहूँ और आप मन के कमेंट के रिप्लाई जरूर करूँ, है ना। तो चलो मिलथन आप मन से दूसरे वीडियो में।